भाषा मालूम नहीं हे, प्यार करथे कहिके कथस, त एला प्यार करथस, त एला प्यार करथस। एक दिन करबे, दो दिन, दो महीना, दो साल, ओकर बाद का करबे? ओकर बाद लौट के नहीं देखबे, हिलक के नहीं देखबे। जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जही, जे दिन एकर देह के नमक सिरा जही, वो दिन का करबे? वो दिन भी जैसे कुत्ता हड्डी ला चूस के भागथे, ऐसे चूस के भाग नौकर। होने नहीं ऐसे नौकर घर में पल होने नहीं। सूरज ला मत मार बाबूजी, सूरज के कोनो गलती नहीं हे बाबूजी। आज एक नौकर भिखारी के कोनो गलती नहीं हे कथस चंदा। हाँ बाबूजी। बचा ले बेटी तोर प्यार ला। ए बचा ले बेटी प्यार लगा ले। एक नौकर भिखारी के कोनो गलती नहीं हे कथस चंदा। लेकिन असली गलती तोर माँ बाप के हे चंदा। मैं तो यही सोचत रहेंव चंदा कि मोर बेटी चंदा नादान हे, बचपन हे। आज मालूम होइस कि मोर चंदा बेटी नौजवान हो गे। मोला बड़ा गर्व रहिस चंदा, मोला बड़ा एक नाज रहिस कि मोर बेटी के नाम चंदा हे। बरबट्टी पारा गली गली में नाम सरगल हे, जैसे कि चंद्रमा पूरा दुनिया ला उजाला करथे। यदि भिखारी के साथ जाना मंजूर हे, सुन ले चंदा, आज से बाप बेटी के रिश्ता समाप्त, हमेशा के लिए। 9 2 11, 9 2 11। ऐसे बेटी घर में होने नहीं। हाँ, धीरे से भाई। देख दाई, जैसे आज सोरम भटगांव हिद्दड़ मजिया पार पाटे चूहा चहाची गुंडरा, जैसे आज बरबट्टी पारा के डीही डोंगर में मोर महतारी 18 पाट 32 महीने में आज कोन घुड़सवार करे हस दाई? अरे आ गेस रे सेवक। हव दाई। देवी ता बेटा। अब देवी आज जरूर जा रहे तो दाई, लेकिन का करबे, आँख के अंधा कान के थोड़ा भैरा हँव, नाम ल सार के बताए रहिते मोर महतारी। अब आहत नाम ल बताबेच करहूँ बेटा। हव दाई। अब आज मड़ई बने बने माने हो रे। अब मड़ई तो बने बने मनाए हन दाई, डांग डोरी ले जे रहे हन दाई। डांग डोरी ले गे रहे हो ना? हव दाई। अउ शीतला में जाके नारियल फोरे हो रे। अब शीतला में एक ठन नारियल के हरे दाई, गांव भर के एक कोरी फोरे हन दाई। एक कोरी फोरे हो? वही एक कोरी फोरे हन दाई। जाके मैं देखत हँव, गुदा नहीं दिखे बेटा। अब कैसे करबे दाई, लालच में गुदा गुदा ल खाथन, फोकला ल चढ़ा चुड़ी खाथन दाई। फोकला चढ़ा हो? हव दाई। तो आज मैं तोला पूछथों रे सेवक। का होगे दाई? तो मैं फोकला खाओ रे। अब कैसे करबे, अब धोखा तो जरूर होय दाई। अच्छा, नाम लगा सुना, अच्छा। आज मोर दिमाग बहुत जोर से खराब का हो जाए हमर बरबट्टी पारा हो दाई। देखबे 3 बजे के बाद। हाँ। मोर गाँव के लाइन ला काटहूँ रे मैं। नहीं रहे, लाइन ला मत काटबे दाई, अब ये साल बिल्कुल गुदा गुदा चढ़ाबो। लेकिन कोन से देवी हे दाई? नाम ला पूछथस बेटा। नाम के भूखे हों दाई। तुम्हार टीवी में आथो नहीं रे। हाँ। श्री देवी ता बेटा। अरे टीवी के श्री देवी वाले। कते बैगस? अरे अभी सरपंच के रिसा कहाँ देखे हस? ते मोर में का बात करथस? अरे का करबे सरपंच के? का करबे? का करबे? अबे तोला जाके बस्ती में निकल का। अरे बरबट्टी पारा पूरा बस्ती लाले कुछ नहीं कर सकते। हाँ, जा, जा, जा। ए चंदा के माँ। हाँ, चंदा बाबू। तो कोतवाल कहाँ जाथे, निकल के देखो। ए, अरे, कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? बचा, ए दाई वो। जा बस्ती में धर के लाबे। बाच गे, बाच गे दाई हो। अभी तुम्हार बरबट्टी पारा में कोई गुंडी, कोई मोर मुंडी नहीं थी, त तुमन बस्ती मन का गुंडी बचाते हो कि का मोर मुंडी बचाते हो? तो नहीं ला सकती तो चल ले मैं, चल ले काम। हाँ, तो हम सब जन ढुलाते फुटबॉल बोक के। बस्ती में ढुलाबो। मोर देख ले, ओकर पोसते हो। का ठेका ले हम यहाँ? फायदा हो गया। का फायदा दे, का फायदा होता है? हाँ भौजी, गांव तुम्हार सरपंच बन गए हो। अच्छा। रात दिन तुम्हार गांव में सियानी करो। वाह। तुम लइका ढुला, रात दिन ढुला। प्यार, प्यार, प्यार। लइका बात लगे सर, लइका जनम ले देते हो, का लइका करम ना मैं दे। कैसे करबे? जाओ, सियान, सियान मलाक लो, दादा के, भूसा नहीं, दादा की। कोला बराबर कोला के, मार दे। अरे जा, जा, तो दे, छप्पा। एकर बहुते खजवात हे, करे पैसा हरे, हैं? एकर चाबड़ी आहे साले रहा। हेलो। तोर देवतल में धरथों। परम आदरणीय रामचरण भैया जी और साथ ही उदय सिंह और साथ ही तामेश्वर एवं संजय, इन चारों भैया जी की ओर से समस्त भैया सिंगार को विशेष काव्यज्ञान खुश होकर के 100 रुपए के सम्मान राशि मिले हैं। भैया जी हमारे समस्त भैया सिंगार के परिवार को कोटि कोटि धन्यवाद, धन्यवाद, साधुवाद। चल तो का, एक सियान, ए मामा, चल तो एक कंदू शब्द मीटिंग चल तो। ऊपर बहुत अलग देखो मैं, चल तो का, ए बड़का। चल, एक उठ, उठ, ए मामा, उठ, उठ ना। बड़ा विचित्र, मैं से ओला कबे तो ओला कथे ले। मने तुहर मन कर जाग गोठियार, तुहर कर हिम्मत नहीं है। तुमन ह डरत हो सरपंच ला, पिए खाए बदग्रस्त हो, फालतू आदमी हो तुमन। और दाई मन ले तो काम कर दिए। वाह। अबे देख, एकर घर में सुते देवा नहीं, तो गली में सुते ले। वाह रे, वाह रे, भारत देश की नारी हो। ये, चलो दाई हो, एक कन, एक कन, एक कन, चलो, चलो, एक कन, चलो, ओ माता राम हो, ये दाई, चलो, एक कन, तू सब 10 मीटिंग दाई हो, फट ले चलो, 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 एक कन, चल, दाई, हाँ सैया, चल, एक कन, दू शब्द काम हे, चलो, न्याय पलटम न्याय, बात के पलटम बात, अउ तोर दाई न्याय, कहाँ हे? ते चल मीटिंग में तनी आबे। कहाँ के लेड़ा पी के तर के अपने आगे। आई, तहूँ आज फूफू। चलो, दाई हो, कन चलो। आइए कोतवाल बाबू, आइए तिया तोया। वैसे अब तोर बेटी से फंस रहे हो, श्यामा का नाम सुनता है? कोतवाल बाबू, आज हमर लइका गलती कर दिस कोतवाल बाबू, हमर लइका इतना तोरे। मैं कुछ कर नहीं जानो भौजी। काला हो? वो तो लइका मोर तेला। का तोला कका कथे बेईमान? मतलब रिश्तेदारी में? हाँ। तो अइसन में मोर लोग लइका मन तोर होई ना भौजी। सही बात हे। काबर के मोर लइका मन तोर बड़े मामा थे। ये दे। त लोग लइका सेटिंग ह जमी के भौजी। आई? अउ तोर मोर। तोर कहिया से? हमर नहीं हे का? तबे जाना होगा। कोतवाल बाबू, ये घर के बात ला बहिरी मत लेगबे, हाँ। पैसा कौड़ी कबे 10,000 लेबा, तैयार। मैं तो पैसा जरा उधार देखा तो कतेक सबले देखा मैं पैसा। ये 10,000 रुपया ले जा, पर कान खोल के सुन ले, ये एक रख बात ओकरा नहीं जाना चाहिए। अरे नहीं जात बानू ना, का टेंशन लेत बा? अगर ये बात ले काकरो कर बोल देत ना, ते जाना चाहत मैं कौन आदमी? वो हमार पूरा बस्ती भौजी में जाहूं ते हमार बरबट्टी पारा के जाने माने एक नंबर के डायन हस वो। अगर ये बात ले ते काकरो कर बोल दे, ये दिखा दे खड़ी साहब। प्लीज, मेरे को कुत्ता की तरह मारोगे चल जाएगा भौजी, मेरे खंडरी को मत निकालना। अगर मेरे खंडरी को निकालोगे तो कटमाऊ बना के बजाओगे। चल निकाल अरे अब। क्या धन? बाप रे, साले कुहर की का गोपी, यहाँ का तर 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 मार मार मार। पर देखो संगवारी हो, सोचो बात ला, जेला हमन आज बस्ती भर के मिल के सरपंच बनाए, सलाह सुमत से। अब देख, ओकरे घर में का घटना घट गो, का बात भौजी हे, ते सबो बात ला जानथस बाबू, 10,000 पैसा ते चुप्पे तोर जेब में हे, अब बात रफा दफा दबा दे। आज मैं पैसा के बात दबा देत हूँ, हमार गाँव सियान मन जानी करे बात ला, हमार गाँव युवा संगवारी मन जानी, मन धक्का मन दाल खुदा दे भैया, लेकिन ऐसन गंदा काम नहीं करो मैं, हाँ। अभी मैं बस्ती राज जाहूँ, अउ हमार गाँव मेन मेन सियान बला अपना हूँ, अरे का तुरंत फैसला करवा के रखवा जा, हाँ। अब तो तोला सब अरे रहा ले ले, अकेला में मजा बता। ए, कहाँ गा? ए, देशमुख, कहाँ गा? अरे कोन गई? आय, कोतवाल तो। अरे जयराम बाबू, जयराम बाबू, जयराम। जयराम, जयराम सियान हो। अरे ओ टांडिया भैया। नमस्कार भैया, नमस्कार। बने हो तुमन संघर के, तो काबर मैं तुहरे घर जात हूँ, तरमर तरमर। काबर जी? का हे, हमर गाँव सरपंच अउ सरपंचनी। कैसे हो गए रे? फांसी होके मर गए। थानादार के बताए ले की जाना है। बड़ा झचकाहा मुख मर जाते। हाँ, गाँव सियान के बारे में बताबे त नहीं डराबे गा। अरे, उसन बात नहीं पटेल। कैसे हो गए? ओमन करीन अपन ससुराल सट्ठी खा ले। अच्छा, अच्छा। ते मन एक हफ्ता में लट्टे पटे काली सांझ कोमरिन हे। हाँ। अउ सट्ठी में आए बाए में व्यवस्था रखी नहीं ओकर ससुराल। भैया, आजकल पूरा भट्ठी व्यवस्था है। अउ सगा मन नहीं पहुंचिन। अच्छा। पूरा सामान बांच गए। हाँ। एक पेटी गोवा के लाए ले। अच्छा। गोवा के दादा। हाँ, हाँ, हाँ। अब 1 किलो कम से कम 100 वाले 1.25 किलो पकौड़ी बना। अच्छा, अच्छा। लाए भैया कथे, "अरे कोतवाल, हाँ। आज हमार गाँव बासी बने खिलाए, हाँ। त ते हमार गाँव मेन मेन सियान बला के लानबे, उकर मन का आज हमार गाँव विशेष खाए पिए के पार्टी रखबे।" हमार गाँव सरपंच, अच्छा। हमार गाँव सरपंच कहा के लागे एक नंबर के कंजूस। एक नंबर के कंजूस आएगा। आज हमन मन बर कदे हाले खाए पिए के व्यवस्था जमा दिस रे भरे। लाए दादा, जाके देखबे त ते पतियाबे गऊ। हाँ। का खाए के, पिए के, पिए के, एक तरफा व्यवस्था। सुनत हस कोतवाल? हाँ। सरपंच भैया कहीं रहे, हमर गांव के सियान हरे। सियान आएगा। आज सियान बलाए कहत हस बाबू। बिल्कुल, बिल्कुल। हम जाए बर जाबो। बिल्कुल। बसरते एक ठन बात हे। का बात? एक तो ते मजाकिया टाइप के आदमी हस। हाँ। झूठ लबारी मजाक बात कहूँ करत होबे, हम सियान का फदित्ता हो नहीं जानबो। नहीं जान, बता दे हसन भैया। तुम तो जानते हो सियान हो। काला? मैं जिंदगी में तुम्हारे सामने आज तक सच नहीं बोले हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो झूठ का बात बोलूंगा मैं, हाँ। हाँ, वो बात ला जानत हस रे साले दोगला। तो एक काम करो। कैसे? तुमन सरपंच ल रखवा रहा हो। हाँ। मैं जाथों किराना दुकान। काबर जी? तो डिस्पोजल कौन है? अरे हाँ यार, डिस्पोजल भी बहुत जरूरी है। ए टांडिया। हाँ। अउ चखना में काला हूँ यार? चखना में तो वाह, ते जानत हस यार, तोर सन हमेशा उठत बैठत हन, फेर पूछथस। उठना बैठना हावे गा महोदय, हाँ, हाँ। लेकिन का हे रात हो गए ते पास मोला सामान के साले फिकर परे हे। हाँ, हाँ। एक काम करथन, आज भर के कैसे? काम ला अंडा में जमाबो का? चल, आज भर अंडा में चले लेबो। जम जाही नी? जम जाही। अंडा तो नहीं तोड़े लगा। आओ तो जानत। जानते छज्जी। ए, ए भौजी, तोर काला हूँ। ए, मैं सोचत रहे, मैं लहूँ का? बाबा जी टुल्लू। सब बोलो, खुश रहो, ओमे का टेंशन है। ले, मैं रहूँ। भाई। ये गा, ये अंडा वाले भैया, एक काम कर ना, तेरा अंडा निकाल, फोड़ के भूंज के रख, मैं आत हंव। अउ तेरा अंडा खाओ, अउ झिल्ली बांध में ना, आहूं त मैं पइसा दूहूं, हव। चुप, आ तो। त तुमन अगुवाओ, मैं सामान लेके पहुंचत हंव। त ते पिछला, पिछला का पाउच? मैं तुरंत आत एकदम भागत। है ना? जल्दी जा भाई। चल, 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 चल। चलो गा। दाऊ भैया। हाँ जी। सरपंच ह तो आ गे, लेकिन सरपंच भैया दिखत नहीं हे गा। अरे व्यवस्था में लगे होही अंदर में। काबर हमला बला हे? हाँ जी। वो व्यवस्था पानी में लगे होही गा। एक काम कर यार। कैसे? सरपंच ला आवाज मार के देख। ठीक हे, मैं आवाज लगा के देखत हंव। हाँ। कहाँ गा सरपंच महोदय, हवस जी? कोनो जी अंदर में हे जी। ले न बाहर में निकल तब जानबे यार। और नमस्कार गौठानी जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार पटेल, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे बात का हे पटेल जी, आज आधा रात को एकदम दंदनात पहुंच गए जी। थोड़ा आधा रात को हे ना, थोड़ा सोचे ल पड़ गे, कैसे का खास खबर लेके आव। अरे खबर आप भेजवाओ कोतवाल के पास। बिल्कुल भाई। कोतवाल के पास खबर मैं ह भेजवांव। हमर मन घर गे रिहिस हे। अच्छा। सरपंच, सरपंचनीन गाँव लागे सियान हो। हाँ, हाँ, हाँ। तुहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे हे। अच्छा। चलो बलात किथे त आपके घर पहुंचे रे भाई। मतलब मोर घर में खाए पिए के व्यवस्था करके भेजे। कोतवाल के कहना हे। अब हो सकत हे मोर अनुपस्थिति में यदि हमर सरपंचनीन ला कोई बात के जानकारी होही, पूछ के देखत हंव। पूछ ले भाई, पूछ ले। ए चंदा के माँ। हाँ चंदा के बाबू। अरे हमर घर में हद गाँव के दो दो झन हद बुजुर्ग सियान मन आए हव। ए गाँव सियाना हवे। अरे सियान हमन कथे कोतवाल ह भेजे तुहर गाँव आते पिए खाए के व्यवस्था पानी कथे। मैं जाके देखहूं। का बात हे, पूछ के देख। खुश रहो भाई। खुश रहो, खुश रहो। का बात हे सियान? अरे का बात रही कोतवाल, हमर मन घर गे रिहिस हे। सरपंच, सरपंचनीन गाँव लागे सियान हो। तुहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे हे। चलो बलात किथे तुहर घर पहुंचेन सियान। आई बा हमर खाए पिए के व्यवस्था। कोतवाल के कहना हे। ओ कैसे अलकरहा रख रख के उठे के दई, हमन काबर खाए पिए के व्यवस्था रखबो? टांडिया। जिही बात के डर रहिस, शंका रहिस, उही बात हे दे। सामने में आवत हे। अउ मोला ओकर पर शंका घलो रहिस भैया। हाँ। आपके चक्कर में मोला आना पड़ गया। अरे तो महूं थोड़े जानत हंव काकरो गाय किसी ने लेके फंसा दिही कहिके। ते सोच के देख ना भाई, का सोचही सरपंच अउ सरपंचनीन हमर। अरे मरते छे सियान मन खाए पिए हमर मुहाटी में टेक दे कहाथे। घर में नहीं मिलत होही। दादा। सुना तो सियान हो। हाँ। कोई जानी कोतवाल काबर भेजे, काबर नहीं भेजे। हाँ। कोतवाल ही तरह पूछी। हमला पूछे बर का हे भाई? का हे रे भाई? हैं? लेकिन थोड़को पाँच पैसा के सियान मन के मान। पाँच पैसा के मान सम्मान मर्यादा नहीं रखिस। आज तक के हमर मन के अपमान अइसन कभू नहीं हो रहिस। पहली बार हे। पहली बार होत हे। एक काम कर तो। कैसे? वो बेवकूफ कहाँ हे, आवाज मार के देख तो। ठीक हे, मैं आवाज लगा के देखत हूँ यार। कहाँ यार कोटवार साहब, कहाँ जी? जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ। 180 में अधुई मिले त 90 में पउआ। एक दंत दयावंत चार भुजाधारी, बाटल के दारू को डिस्पोजल में ढारी। तो इसने बने लागथे रे। चल बना, फट ले बना। हैं? काकरो घर लाके इसने फंसाथस ते बने लागथे कथों गा। त फंसावल का बात गा? हाँ। अब ले ते बता, मैं रात के गे रहेंव डौंडी भट्ठी। अच्छा, अच्छा। मोर जात ले भट्ठी खतम। हाँ। जात ले सूत गे रहय। अच्छा। त ले देख उठांव तब उठही, तब दिही, तब आंव, त टेम तो होबेच के आय बा, मोरे। सुनत हस, तोर आय के होगे लेट। लेट होगे। ये गाँव वाले भैया मन ल मैं बता रहे हंव। हाँ। हमर मन बर व्यवस्था रखे रहिबे कहिके। अरे। टांडिया मोर बर रखे रहिसे। दोनों झन हम बा। दोनों झन जमा डरेन। ते अउ हमर सरपंच दोनों झन बांचे हो, ये धर लेव, अब वो खाना खाइन बियारा ती झन जाओ जमा कहूँ दोनों झन। एमले मैं सियाने के तंत्र तंत्र बला के लाहूं। एमन कोई सियान अस लगथे? कहाँ के मदहा का तरकन हे? ये जानत हस भाई। तुमन कोई सियान मियान हो? हाँ, हाँ, हाँ। झार तुमन खवइया पियइया जाओ। हाँ, हाँ, हाँ। कहाँ के महंगू दास हो? अच्छा। तुमन झार पर खाऊ, हाँ। दसरहा जाऊ। ये जानत हस बाबू। गाँव में जो भी सर्वे सर्वे सियान हे, मात्र हाँ। सरपंच कोटवार हे। तो ये धर ले दोनों झन निपटो। निपटो भाई। है का? फालतू बात करते हो। आगा सरपंच भैया। हाँ, होगे जी। ये दिया। चल। अच्छा, भारी व्यवस्था के साथ आया जी कोतवाल आज। मोला तो भले कहीं रहा सरपंच। अच्छा। मोला इही ठसा परथे रोगहा। नहीं, वैसे पिए खाए मामला बिल्कुल आगे रहता। अब ले, जेकर पास मात्र 95 रुपया पैसा हे। अच्छा। अउ जेला कस के पिए भात हे। हाँ, हाँ, हाँ। अउ जेला अपन डौकी ले गारी नहीं खाना हे। अच्छा। ओकर बर एक सात कर मंत्र हे। कैसन मंत्र हे? ते चल दे फट डौंडी भट्ठी। अच्छा। निकाल ले 16 के पौवा। हाँ, हाँ, हाँ। 90 रुपया। अच्छा। 5 के 5 रुपया। 5 रुपया। तब वो 5 रुपया में से 2 रुपया के डिस्पोजल ले ले। अच्छा। 2 रुपया के पानी पाउच। अउ लास्ट में 1 रुपया के। 1 रुपया के ले ले। एवन। हाँ, हाँ। वो के खड़े खड़े मारे ग, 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 रोहला। बोले कथे सरपंच। हाँ, हाँ। अरे दाने दाने में लिखा है खाने वाला का नाम। अच्छा। अरे दाने दाने में लिखा है खाने वाला का नाम। और डिस्पोजल में लिखा है दोस्त, पीने वाला का नाम। सब कभी बाजे तूरा। अउ का होइस? मसान भाग उत्तर धुरा। अरे बाबा रे। मोला भले महंगा पड़, लेकिन गत परथे हे। नहीं, वैसे पिए खाए मामला में नंबर वन हस। चिल्लाओ मत, सब ला प्रसाद टाइप के दूंगा। अउ चिल्लाओगे ते एको नहीं दूंगा। वो तुम्हारा मुंह छू दूंगा। अउ रात किन बने भात वात खाए? अरे, ये खाना मैं खाबे नहीं करे हंव, ओकर हिसाब से बना। मैं तो खात हंव सर, वो हागरी बालर के देखे, मैं खा नहीं भेज रहा। अच्छा। वो पोकरी मन सुहाबे नहीं करे गऊ। थोड़ा बहुत बना, नहीं तो हाथे पूरा बरबट्टी पारा के पूरा बस्ती बैठे, हमर लेना देना चल देबो। अरे ते मत डरना यार, मैं तो हूँ। कैसे? अरे हमन तो गांव सरो सरो सियान ते अउ मैं हरन। अभी गांव के सियान दो हन। अकस्मात हमला कोई नशा हो जाही। अच्छा। हमन कोई उल्टा पुल्टा बखान देबो। हाँ, हाँ। तो हमला कोन का बोलही यार? हाँ, हाँ। कोई बोलहू? कोई नहीं बोले। अगर हमको एक घाव को रे बोल देगा, अच्छा। उसको हम छह सात घाव बे बोल देंगे। ऐसे? टेंशन मत ले, टेंशन मैं हूँ। चल। चल मार। त तोला ये पूछथों कोतवाल, हाँ। ये बरबट्टी पारा म के साल होगे कोतवाली काम करत हस? मोला? हाँ, हाँ। ये सो हा आठवां साल हे। लेकिन आठवां साल में चल सरपंच कहे के महुआ दारू बने पूछ रहे, लेकिन का खुश होके बड़े जिंगलिश के ब्रांड ल टेका दे हस? त ते तो कहे रहे काका। का कहे रहे हम? जा रे कोतवाल, हमार गांव सियान सियान बला के लानबे। अच्छा। अबे कंचन में दौंडी भट्ठी। हाँ, हाँ, हाँ। उहाँ लाबे एक बोतल इंग्लिश के। अच्छा। मोर बेटी बिगड़ के तेकर खुशी में पीबो। कइसे कहत हस, दिमाग पगला तो नहीं है? जइसन बात नहीं करत हस, गड़गड़ के बात करत हस। चले जाबे का मांग ले। अब कभी कभार मिले रिश्ता अखरत होई ते बैठ लो, चाट वाला। वो तो महंगा लग गया सरपंच। नहीं, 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 चाट, चाट, चाट। का कुकुर माँ का टप के चाट के साले हैं। पटेल। हाँ जी। तोला सच बात बताऊं तो ध्यान में पटेल। अरे का बात है, साफ साफ बोल। देख, आज से कम से कम 15 दिन के पहले की बात है पटेल। अच्छा। हमारे बरबट्टी पारा में होइस ग्राम सभा की मीटिंग। हाँ। ओमे हमारे सरपंच भैया कह रहिस हे। अच्छा। कि देखो, अगर हमारे कोई बरबट्टी पारा में कोई बाहर देश से कोई मंगई खवई आ जाता है, अच्छा। तो सबसे पहले उसका नाम पता जानकारी कोतवाल के पास लिखाना है। ये बात हो रहिस हे। तब ओला घर में रहे बर सिर्फ जगह देना है। हाँ। अब आज मैं देखे बर सुने मिलथे पटेल। अच्छा। वही हमारे गांव सियान सर्वे सर्वा। हाँ। एक लड़का ला अपन घर में रख लिया, अनजान लड़का ला। अच्छा। ना तो ओकर बारे में एक शब्द मोकर जानकारी लिखवाए नहीं है। हाँ। ना हमने शब्द कोई जानकारी बताए नहीं है। अच्छा, अच्छा, अच्छा। एक बार सियान जी, हाँ। हाँ। ए, वो सियान, आ गए हो माँ बाप। हाँ। उसको अच्छा दबा के बोल तो। त ते बोलथस कि हमला बताथस? हमला बताथस जी। हाँ? दबा के बोल लगा। अभी बड़े बड़े फेंकत रहे। हाँ, बोल। जो भी हमर गांव के सर्वे सर्वा सियान हे, कोतवाल अउ सरपंच, दुए झन कहिके। हमला बला के ला, सियान मन के कोई पांच पैसा के मर्यादा नहीं रखत। नहीं रख सकत हस भाई। जैसने पास हे तैसने हमला बोलत हे। आधा तमधा। सरपंच भैया ओदे खड़े हे, तोर में कतिक दमदारी हे, चल बोल लगा, हम सुनबो, चल। हम सुनबो। त तोला मैं पूछथों पटेल। हाँ। मैं बोलता तो देखने का बला तो। नहीं बोल सकत ते चुपचाप बैठ के सुनना चाहिए। सुनना चाहिए। ये तो मोर बा हमेशा जलता है। काबर जलबे जी? वो तो तोर बातें जलता, जनात हे, सियान मन बला, सियान मन के मर्यादा नहीं रख सकत हे। थोड़ा भी। रामो राम बोले हूँ। कैसे नहीं बोले? आके मैं पूछे हूँ सियान का कि नहीं, तोर एक टेम होगे कोतवाल, हमार व्यवस्था गांव सियान मन करिन, त हमन पिए हन। अरे हमारा बात के लाइन हे गा। बात के लाइन नो हे, हाँ। उही बात हे पिए हो। वाह। तभे साले मेकअप रूम बस्सात हे। वही पाक में तुम्हार सब में साले भारत भर में दोबला तो कोई नहीं हे तोर अतिक। ना ते खोज के देख दोबला। हाँ। मोती। वही पास में तुम्हार गांव मीटिंग में तुम्हार थोड़ा ज्यादा बोलबे, तुम्हार गोठ पता ही लगा सियान। ए रे, गोठ में चरक में कदे रहन तो अभी। मोला अभी तक तुम्हार गोठ सुहात लेकिन पर हकीकत में पता ही लगा साहब, मैं सुहावे नहीं करे। चलो ला पूछो उसने। कैसे सरपंच भैया? हाँ पटेल जी। आप हमर गांव के सर्वे सर्वा सियान हरो। जी। आपके द्वारा सब बैठे हमर गांव वाले मन ला जानकारी मिलिस। हाँ। कहूँ डाहर ले घूमत फिरत परदेसी मुसाफिर यदि हमर गांव में पहुंचत हे, अच्छा। जब तक के कोतवाल के पास नाव गांव मुसाफिरी नहीं लिखाए जाही, हाँ। तब तक के हमर गांव घर में जगह नहीं देना है। अच्छा। आप सियान होकर के अइसने गलत काम ल करथो, आप ला शोभा देथे गा? बात यह है पटेल जी, हाँ। जो भी नौकर के बारे में जो कोतवाल बताथे वो सत्य है। जी। लेकिन अपन जानत ही गांव में सरपंच होय के नाते कभी ग्राम सभा मीटिंग जाना, कभी जनपद, और अच्छा। खास करके गांव मीटिंग में भी अटेंड करना। जी, जी। एकर वजह से हमन ये सरपंच जी ला बोले रहूं हाँ। कि नौकर के बारे में पूर्ण जानकारी कोतवाल के पास लिखवा देबे करके। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन हो सकता है हमर ये सरपंच जी के याददाश्त बिगड़ गिस हो। हाँ। और जो भी हमर ग्राम पंचायत में जो संविधान बना है पटेल जी, ऐसे बात नहीं है कि आज सरपंच के लिए अलग नियम हाँ। और गांव में अन्य भाई के लिए अलग नियम। अच्छा, अच्छा। जो भी नियम बने हैं, सब भाई के लिए समान नियम है। हाँ, हाँ, हाँ। और रहा सवाल जो 10,000 हर्जाना के जो प्रावधान है, जी। वो 10,000 रुपये दे बिल्कुल तैयार हूँ मैं। बोल दे लागी। नहीं, नहीं, बिल्कुल दे तैयार हूँ। गाँव सिस्टम गड़बड़ा जाही भाई। गड़बड़ा जाही गा। है गा? हम मानथन पटेल हाँ। कि आदमी के साथ गलती हो जाथे। अच्छा, कोई बात नहीं, गलती होगे त होगे। हाँ, हाँ। ए मन चल दिन कहाँ पास ससुराल सठी ले। अच्छा। संग्रह भौजी से, मोला कथे कोतवाल, ते हमर गांव का आदमी लोग ले का घर दुआर संभालबे कोतवाल। हाँ। खेत घर देख, मैं कहूँ, बढ़िया बात है। हाँ। अब एक दिन मैं बड़े भैया खेत गए पटेल। अच्छा। त मोले पहली नहीं, हाँ। चल रहा है खेत ले। अच्छा। अब वो चरवाहा चल रहा है दादा। हाँ, हाँ। और दोनों को शुरू हो गया, हाय। हाँ, हाँ। हाय, हाय, कांटा। हाँ। यार मन कर कैसे बात करी, इतना भी सभ्यता नहीं है तोर पास। मैं तोला कला बताऊं पटेल, हाँ। चरवाहा कर पूरी खेत डहान, लव हो गए, मोहब्बत हो गए, किस्सा हो गया। सरपंच भैया, ऐसे हाँ। यहाँ कोतवाल बताथे, जी। आपके घर में इतना बड़े घटना घट गए हे। हाँ, हाँ। है, न तो आप अभी तक से गांव के सियान मन ल बताहो, अच्छा। न समाज के सियान ला खबर करे हो भाई। बात यह है पटेल जी। जी। जो भी नौकर के बारे में जो कोतवाल बताथे, बात सत्य है। हाँ, हाँ। लेकिन बड़ा मोला दुख के साथ कहना पड़त कि जे नौकर ला अपन घर में रखे हंव पटेल जी। अच्छा, अच्छा। नौकर नहीं बल्कि एक बेटा के भांति रखे हंव, जी। हर चीज के पूर्ति करे हंव। हाँ। लेकिन आज एक नौकर कहावत कर दिस गांव में, अच्छा। कि जे थाली में खाना वही थाली ला चेत करना। जी, जी। और मैं अपन तरफ से नौकर ला भरसक समझाए के प्रयास करे हंव। अच्छा। लेकिन नौकर जो है वो प्रत्येक बात ला नजरअंदाज कर दिस। हाँ। आप मन गांव के बुद्धिजीवी सियान होथो। जी। हो सकथे आप मन की बात ला नौकर मान जाए, हाँ। और सही दिशा रास्ता में आ जाए, तो वो समझाए के प्रयास करत हों। मोला भौजी का का जानथस पटेल? हाँ। ते हमर घर सबोच बात जानथस कोतवाल बाबू। अच्छा। ते कोई कर मत गोठियाबे नहीं। हाँ। मोर चुप्पे वा भौजी तो सदा पूछथे। सरपंचनीन हे। और चुप्पे दे धरे देख बैठ जा। ऐसे में कम दिखथे रे। हाँ, 500 के पिपवा दे। आदत ला सुधार, मैं बता दे हंव। बोले मैं बड़े फैसला लान दूं भाई, बड़े फैसला। कैसे सरपंच भैया? हाँ पटेल जी। आप हमर पंचायत के सियान के साथे साथ जी। हमर समाज के भी बहुत बड़े सियान हरो। सियान हरो। समय पड़थे समाज के बीच में बैठना उठना आपके भी चलत रथे। चलत रथे। अच्छा। कई जगह काम ले पैसा ले लेके निपटाथो जी। पैसा लेके निपटा वाले बात नहीं है पटेल जी। जी। लेकिन आप मन जानत हो सकते हैं महिला मन के दिमाग कभी मंद बुद्धि हो जाथे। हाँ। मोर अनुपस्थिति में सरपंची जैसे भी ले लिस। जी। लेकिन मोर हाथ से कोई भाई ला पैसा ले वाले बात नहीं है पटेल जी। अच्छा। कोतवाल जी। हाँ। नौकर कहाँ है, तुरंत लेके आ जा। हाँ। ए नौकर, ए सूरज, कहाँ हो दमान? अबे चिरहा, कहाँ मरे हे रोगहा, वो नहीं कहाँ? पाँव परत गा कका। वाह, वाह, अरे पसुरा पाँव परे भोकवा। का होगे गा? चल बे तोर पेशी उड़ा। का पेशी गा, मैं कुछु गलती नहीं करे हंव। कुछु गलती नहीं करे? हाँ। अउ तोर सुरता भुला गे रे? का वाले गा? खेत डहा वाले। का वाले? हाय, हाय, कांटा। अरे छोड़ ना कका। चोरहा गतर के बहुत होशियार बे। ये मन कोन हरे कका? ये मन ला पूछ ना कोन। हमला पूछथस जी, हमन कोलिहा पीला तान रे। बाप रे, सियान। तोर आँखी नहीं दिखे, गाँव के सियान मन नहीं चिन्हत। ये काला चिन्ही दाऊ भैया। हाँ। अपन आँखी में साले बड़े-बड़े सेना थोप डारे। अच्छा, अच्छा। ये हमर सबो गाँव का मतलब एकदम बड़े-बड़े सब भोको साले। करिया करिया दिखत होही भोकवा साले। कैसे परदेसी बाबू, का बात सुने बर मिलथे हमला? जैसन भी बात सुने सियान हो। हाँ। सब सही बात है रे। तोला पूछथों रे बाबू, आज हमर गाँव में दर-दर के ठोकर खात घूमत फिरत पहुँचेस, कोनो आदमी एक गिलास पानी पी ले कहिके पूछिस तोला? नहीं पूछिस सियान हो। सरपंच भैया सन तोर मुलाकात होइस, तोर दुख तकलीफ ला सरपंच भैया ल बताएस, तोर दुख ला सुनिस बिचारा हा, तोर प्रति दया आगे, मया आगे। हैं? अपन घर में जगह दिस, पनाह दिस, कोनो गलत काम ला करिस सरपंच हा? नहीं करे सियान हो। फिर ते काबर गलत काम ला करे बर जात हस भाई? सुनत हो सियान हो। हाँ। मैं चंदा ल बार-बार समझाएंव, हाँ, हाँ। कि मैं तोर सन प्रेम नहीं कर सकूं कहिके। अच्छा। अब तो मैं चंदा सन प्रेम कर रहे हूँ सियान हो। अरे प्रेम करैया, आ तो सोचना चाहिए, समझना चाहिए। समझना चाहिए। कहत लागे सरपंच भैया। हमर गांव के। क्षेत्र भर के आदमी जानथे, जानथे, मानथे भाई। मान सम्मान करथे सियान के। सियान के। चलो भाई, गरीब आदमी कहाँ दर दर के ठोकर खात रही, ये सोच समझ के तोला अपन घर में जगह देस परिस। आज सियान के कोनो मान मर्यादा रखे ते हा? नहीं रखे सियान हो। हाँ। पर चंदा ल पूछ ले का कहिथे। टांडिया। जी, जी। ये चंदा चंदा कथे यार, बला चंदा कहाँ है? कोटवार साहब। ओए। ये साले चंदा चंदा कथे, कहाँ है टूरी ल धर के लान तो पकड़ के। हाँ। चंदा, ये टूरी लमगोरवी, कहाँ रे? हाँ, नाम है चंदा, बड़ी धरे धंधा। खुश रहो, खुश रहो। पाँव परत हूँ काका। बढ़िया काम करे, बड़ा पसंद आहे वो। पाँव परत हूँ मौसी, पाँव परत हूँ मामा, पाँव परत हूँ काका। त मैं का करत हूँ? ले, ये छेव के टूरी ह ममा कथे, ले, अब ममा के टपाटप पाँव परथे, अतका पागल अंधरा ओकर ममा अपन भांची के पाँव परथे, ले। सकबे? सकबे गा? मैं तो वो साले काय करने जाता हूँ। असर मसर चोरो बरो। दाऊ भैया। जी। कोटवार ला भेजे रहे हूँ बुलाए बर। अच्छा। लड़की ल बुला के लाड़ रहे। हाँ। सोच विचार में ऐसे सोचत रहे हूँ यार। अच्छा, अच्छा। सरपंच भैया के लड़की एके झने। जी, जी। सरपंच भैया के हमर गांव में एक क्षेत्र में, हाँ। अब्बड़ मान सम्मान हवे गा। हवे, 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 है नहीं? हवे। तो मैं सोचत रहे हूँ, ये कोटवार बतात हे बात, जी। ते बात हमरे तक के हे। हाँ। अब नादानी में गलती होई गे हे लइका मन सन। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मैं सोचत रहे हूँ गा, हाँ। ये लइका मन समझाते हो आप। अच्छा। पहली जैसे रही ने, हाँ। अलग-अलग, वैसने अलग-अलग कर देतेन, ताकि सरपंच भैया घलो मान सम्मान हा बरकरार रहतिस, अइसे कहिके गा। हाँ। अब नादानी में गलती हो गे टूरी सन, जी। तो लड़की ल समझा अउ अलग-अलग करबो। अब देखो, मैं बात ला रखे के प्रयास करत हूँ। जी, जी। लइका मन बात ला समझ जाए, बढ़िया बात है। बढ़िया बात है, है नहीं? खातिर भैया। चंदा। हाँ काका। का बात सुने बर मिलथे बेटी? काका। हाँ। तुमन जो भी बात सुने हो सही बात हे काका। त कैसन बात हरे, का हरे? यदि हमर गांव के सब समाज बैठे, बने गोठ बात ला फरिया के बता, ताकि सबो झन ला समझ आ जाना चाहिए। काका। हाँ। सूरज अउ मैं एक दूसर ले प्यार करथन काका। या, त प्यार आलू ही वो, हैं? तो प्यार आलू बन गए। हाँ, का साग रांधबो? रांध ना आलू, फूला मारे आलू। आलू जमे जम, बरबटी में जम ही। भूंजी म डालबे जमही, भांटा म डालबे जमही। अरे रे भाई, कम से कम बोले कोई सोचे का, फट ले प्यार करथों कका। हाँ, तो प्यार वा, आलू भांटा, आलू भांटा। तोला पूछथों चंदा, आज हर माँ बाप के सपना होथे बेटी। सोच होथे गा। अपन लोग लइका ल बढ़िया पढ़ातेन लिखातेन, ताकि आगे चल के घर के नाम, कुल के नाम, समाज के नाम, गांव के नाम, यहाँ तक से देश के नाम ला बढ़िया चलातिस कि सोचथे चंदा। सोचथे भैया। हैं? आज तो बढ़िया तोर माँ बाप के नाम ला चलाथस बेटी। चंदा। हाँ काका। परदेसी बाबू, कथे ना, नादानी में बड़े बड़े से गलती हो जाथे। बड़े बड़े से हो जाथे दाऊ भैया। तुमन तो आज के लइका हरव। बिल्कुल, बिल्कुल। सियान मन के बात ला मानबो कहू। समझबो कहू। सियान मन के बात ला समझबो कहू। तुंहर मन के भविष्य बनाए के प्रयास करबो बेटी। कइसन बात हे काका? चंदा। हाँ काका। परदेसी बाबू, अब इनमें तुंहर मन के भविष्य कहीं बिगड़े नहीं हे। कुछु नहीं बिगड़े हे गा। तुम दोनों झन अलग-अलग हो जाओ, जइसे भी बनही, बिल्कुल तुंहर मन के भविष्य बनाए के प्रयास करे जाही। काका, हाँ। ये आज आप मन कइसन बात करत हो गा? अच्छा। सूरज अउ मोला अलग-अलग करे वाला बात करत हो? हाँ। कहूँ सूरज अउ मोला अलग-अलग कर देहू ना गा? हाँ, हाँ। कांहचू जाके अपन जान दे देहूँ। अरे बाप रे, मोला तइसे लगथे पटेल, इकर मन के प्यार एकदम मही बकुला फदा के साले गो। हाँ। ओला कथे ना, अल्ट्राटेक बेहतर मजबूत। हाँ। फेविकोल मजबूत जोड़। अच्छा। एकदम चिपक के दिखत होगा चमचमा के। तोला पूछथों चंदा, आज तोरे जइसे हमर गांव में कतको झन नोनी बाबू मन पढ़े लिखे शिक्षित बइठे हावे, अइसने कोनो डहर ले घूमे फिरे परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत जाही, तोरे जइसे मन के संगवारी बनात जाही, तब हमर गांव के, हमर समाज के का स्थिति रही, बता भला। काका, हाँ। जइसन गलती आज मैं करे हूँ, हाँ। वइसन गलती बाकी के मन काबर करही काका? अरे देख शीतला, तें लगाथस। तें लगाथस। आज पढ़े लिखे शिक्षित लइका हरस। बिल्कुल भाई। सियान घर के लइका हरस, लड़की के जात होथस बेटी, आज अइसन काम ल करे बर जात हो, कल के डेट में मोर भविष्य के का हाल होही? का हाल होही? जरा सोच विचार के देखेस। नहीं काका। चल तो जीवन साथी चुने बढ़िया बात हे, एकर संबंध में तोर माँ बाप से सलाह करके देखेस। नहीं काका। काबर नहीं पूछेस भाई? का तोर अधिकार नहीं बने, तोर फर्ज नहीं बने? बिल्कुल भाई। आज माँ बाप छोटे के बड़े कर दिस, बड़े कर दिस गा। पढ़ा लिखा के खड़े कर दिस। खड़े कर दे हे। अरे आज अपन पैर में खड़े हो गए, एकर मतलब का समझथस आप ला, हैं? हो सकथे तोर भविष्य के बारे में तोर माँ बाप के का विचार रिहिस होही? का सोच रिहिस होही? हैं? आज माँ बाप इतना शिक्षा दिस, संस्कार दिस, कहाँ चले गे संस्कार ह? दाऊ भैया। जी। लड़की बेच खा गे पूरा संस्कार ला। अरे मन तो कहावत ला सिद्ध कर दिन। कइसे? काला पढ़िन कॉलेज। हाँ, नहीं हे दू पैसा के नालेज। ये तो स्थिति है आज के लइका मन के। बिल्कुल भाई। हैं? काका, हाँ। सूरज अउ मैं संगे जीबो संगे मरबो कहिके कसम खा डरेन काका, हमन अलग नहीं हो सकन गा। अरे कसम खवइया हो, चार के बीच में तोला ज्यादा तकलीफ होथे का? अपशब्दों का प्रयोग मत करो भैया, है ना? बेटी, चार प्रकार के गोठ बात निकलथे। सियान मन के कहना हे चंदा, नदिया के दो किनारे कभी आपस में मिलता नहीं। मिलता नहीं भाई। प्रेम मोहब्बत को समाज कभी मानता नहीं। अब कइसे करबे बता भला? काका, हाँ। तुमन बोलत हो तो सही बात हे गा, हाँ, हाँ। लेकिन सूरज अउ मोर मन ह मिल चुके हे काका, हमन अलग नहीं रह सकन गा। अब एक ते समझा कथस, मैं कइसे समझा दूँ बता? सुनत तो। हैं? मैं यहाँ मर जाबो, हर जाबो कहाथे। है ना? है नहीं? देखो, आज समाज ह, समाज के सियान ह, जितना भी असामाजिक तत्व हे, बिल्कुल, बिल्कुल। तेला दूर करे के प्रयास प्रयास करथे गा। लेकिन आज समाज के बीच में बड़ा दुख के साथ बोलना पड़थे। विडंबना के साथ। इकरे जइसे पढ़े लिखे शिक्षित लइका मन, वो चीज ला सामने में देख सिद्ध देखावत हे। देखावत हे। हैं? का तोर युवा पीढ़ी ला इही संदेश देना चाहत हे? अउ का? काका, हाँ। तुमन जो भी बोलो गा, लेकिन हम सूरज सन अलग नहीं रह सकन काका। लइका मन रटन ला धर डरे हे। रटन ला धर डरे भैया। हाँ, बाहर भी देख, थोड़ा कुछ नहीं है। यार, सुनत हन, बताए बात या मर जाबो, हर जाबो कहाथे। जी। है नहीं? मैं सोचत रहेंव यार, हाँ, हाँ। इकर दिमाग फिरे हुए हे। जी। एमला ज्यादा डांट दबाव नहीं करन। नहीं करना हे। कहीं अलहन काम ल कर दिही, हम दोनों झन फंस जाबो भैया। जी, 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 जी। तेकर ले सरपंच भैया हावे, हाँ। उही सरपंच भैया ल पूछ, का निर्णय लिही, का फैसला लिही ते सरपंच भैया बताही। सरपंच भैया। हाँ पटेल जी। लइका मन ला हम गजब समझाए के प्रयास करथन। हेलो। परम आदरणीय गोपीराम पटेल, चूंकि कोबरा कमांडो वाले हैं, इनके ओर से 150 के सम्मान राशि मिले हे। और ये भैया जी बर एक बार जोरदार ताली, काबर कि इकरे बदौलत जो हमर भारत के निवासी मन जो चैन से जे सांस लेथन, इकरे बदौलत लेथन। ये भैया जी बर एक बार जोरदार ताली। जे भैया जी 150 के सम्मान राशि मिले हे, बहुत बहुत धन्यवाद आदरणीय कमांडो भैया जी। लइका मन हम गजब समझाए के प्रयास करथन। हाँ। लइका मन के कहना हे, अच्छा। हम एक दूसरा छोड़ के रह नहीं सकन। हाँ। आज लइका मन जबरदस्ती डांट दबाव करथन, हो सकथे डर के मारे कहीं अलहन काम ला कर डरही। अच्छा। समस्या आ जाही सियान मन के ऊपर में। हाँ। तो भाई आप ओकर पिताजी हरो। अच्छा। आपके का राय विचार कथे? राय विचार वाले बात करे पटेल जी। जी। आज भी सरपंच होय के नाते ये बरबट्टी पारा में अली गली में सिर ऊंचा करके आज तक चलत रहेंव पटेल जी। जी, जी। लेकिन आज बड़ा दुख के साथ कहना पड़त हे पटेल जी, आज चंदा बेटी के नाम से आज सिर ऐसे भी झुक चुके हे पटेल जी। हाँ, हाँ। और ऐसे भी बुद्धि भ्रष्ट हो चुके हे। जी। और वैसे तो मैं चंदा बेटी के लिए बहुत बड़े एक सपना देखे रहेंव पटेल जी। जी, जी। इकलौती बेटी हे, उतना पढ़ाय लिखाय तो कल चल के छोटे मोटे नौकरी चाकरी में लगही और ये गांव मोर नाम रोशन करही करके। बिल्कुल भाई। लेकिन आज बुद्धि भ्रष्ट हो चुके हे। जी। और मोर अंतिम फैसला ये पटेल जी। हाँ, हाँ। आखिर इकलौती बेटी हे, कल चल के एक न एक दिन मोला दमाद के आवश्यकता हे। बिल्कुल भाई। तो मोर फैसला ये हे कि चंदा बेटी नौकर के शादी कर दिया जाए। ऐसे? वैसे हार्दिक दिल शादी करे के मनसा नहीं हे पटेल जी। अच्छा, अच्छा। काबर कि खासकर हमर छत्तीसगढ़ में एक संस्कृति हे, जी। एक परंपरा हे। जी। सामाजिक रीति रिवाज अनुसार ही लड़की लड़का के शादी करे जाथे। तभी समाज में शोभा आथे। तभी कोई भी समाज हो, समाज ला शोभा आथे। जी। और हो सकथे जो नौकर हे, जी, जी। कौन से जाति के हे और कौन से धर्म मानने वाला हे, जी। एकर भी मोला तो पता नहीं हे पटेल जी। जी, जी। लेकिन आज मजबूर मैं वो तरफ हंव पटेल जी। हाँ। आज हमर भारत देश के जो संविधान हे, जी। भारत देश के जो कानून हे, जी। बहुत ही लंबा चौड़ा हे पटेल जी। अरे भैया। आज शासन प्रशासन छुआछूत जाति प्रथा बिल्कुल मानने वाला नहीं हे पटेल जी। वाला हे। यदि चंदा बेटी और नौकर ला आप और हम मिल के अलग यदि कर देथन पटेल जी, तो कल चल के कानून के आगे आप और हमला सिर झुकाना पड़ही। बिल्कुल भाई। और अंततः चंदा बेटी नौकर ले एक सूत्र में बांधना पड़ जाही। हाँ, हाँ। एकर वजह से मोर यही कहना पटेल जी। अच्छा, अच्छा। भगवान के दे घर में धन दोगानी बहुत सारा हे। हवे, हवे, हवे। ये घर में रहे, अपन जीवन यापन करे। अच्छा। लेकिन चंदा बेटी के लिए आज से एक निर्देश हे पटेल जी। जी। काबर कि चंदा बेटी जैसे बरबट्टी पारा में हर घर में मोर और चंदा बेटी हे। जी, जी। ताकि आने वाले कल में जो गलत काम चंदा बेटी करिस, जी। वैसे बरबट्टी पारा में कोई बेटी ना करे। हाँ। एकर एक निर्देश हे पटेल जी। जी। आज से चंदा बेटी के मोर शरण में कोई जगह नहीं हे पटेल जी। काबर कि समाज के नियम में चलना हे। जी। और सामाजिक मूल धारा से मोला वंचित होना नहीं हे। एकर लिए चंदा बेटी के लिए कोई शरण में जगह नहीं हे। अच्छा, आज से अपन हिसाब से रहो, अपन जीवन यापन करे। सुने, सुनो, तोर ददा का कहिस तेला? नी अपनाओं कहाथे तोर ददा हा। अब कहाँ रहूँ रे लइका हो? तरिया पाटा में बना दे, झाला झोपड़ी बना रहे रे। अउ मछरी कोतरी ल खाहूँ तरिया को। चंदा, शादी बर बिहाव कोई गुड्डी गुड़िया के खेल नो हे बेटी, भविष्य के सवाल हे रे लइका, फेर बात ला समझहू तब। ले ना, तोर मुंह खिला गे चटरी। कोतवाल, हाँ? कइसे करबे, गांव घर के लइका हे। हाँ। लइका मन गलती ल कर डरे हे। हाँ। तो कथे ना चट मंगनी पट बिहाव। साठ वाला। इकर मन के बिहाव व्यवस्था कोई नहीं जमाए। लइका मन कहूँ डर कोई खसक दिन। हमार पूरा बस्ती ल पेर दी। बा दे दे हे, है नहीं? ओ, सामने में माता जी के मंदिर हे। हाँ, हाँ। माता जी के मंदिर में ले अउ फट से इकर मन के जयमाला बिहाव तैयारी कर। आदर्श विवाह। है ना? हाँ, हाँ। चल ठीक हे, मैं ठीक हे, नमस्कार पटेल। हाँ। हेलो। पुनः और परम सम्मानी कमांडो परम सम्मानी गोपीराम पटेल जी की ओर से पुनः और 200 रुपए के सम्मान राशि हे। कमांडो भाई ला समस्त भोज सिंगार परिवार से पुनः कोटि कोटि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और इन्हीं कड़ी में नित्या नरेटी और गायक पटेल की तरफ से 50 रुपए के सम्मान राशि मिले हे। भाई जी ला समस्त भोज सिंगार परिवार की ओर से कोटि कोटि धन्यवाद, धन्यवाद, साधुवाद। चलो रे रोगही रोगहा हो, तुम्हार चट मंगनी पट बिहाव रे बेटा, तुम्हार बिहाव नहीं करबो टूरा, लड़की धर के भाग जाबे, तेकर बिहाव करवा ले रोगहा, तान रोज के हमला भाग, हमला कोई मतलब नहीं हे। ए ठगिया, कइसे हो तोर माला हो? ला माला ला। वाह, वाह रे, वाह रे चटरी। चलो बेटा, भगवान ला ध्यान लगाओ अउ मोला पहचानो रे। तो कोतवाल हरस कका? चुप हे जोंधरू, मैं कोतवाल हूँ बेटा। आज के बाद I am ब्राह्मण देवता। तोर तो करहा प्रमोशन चलत हे गा। जइसे तुमन के बर बिहाव होही ना, हाँ। सुंदर ब्राह्मण देवता के आशीर्वाद ले लू रे। हाँ गा। काबर ब्राह्मण देवता के आशीर्वाद से लोग लइका सनकेरहा आथे बेटा। चुप गा, कइसे गोठियाथस? लोग लइका मस्त पंडरी पंडरी आथे लइका। टारगा कइसे गोठियाथस? चलो ना, ए ठगिया, देखा, देखा तो बदे दी चालो वो। जात रहिस ओ दे डौंडी में कॉलेज करे बेटी। हाँ, काका। 2 महीना जान पारिस, फट ले फाइनल कर दी, पागल हे। ओकर टाइप के ते गंदा काम मत करबे लइका। मैं वइसे गलती काम नहीं करूँ का। वाह रे, चेपटी तोला बाबा का धरे ते। वइसे बता दे, मन दूध के थोबा सी। तुमन हाँसथो दाई हो, रोगही ले 17 साल होय, ले दे के बाद तीन घाँव पैठू भागे, तीन घाँव। ले देख, ले देख, मुक्ता के लाहूँ, अउ का कथे, अइसे काम नहीं करो काका। साफ बोलो, खुश रहो। गोर गोरी। अबे, ए, चंदा। काय के? धर बेटा। देख बेटा, मंत्र ध्यान देत रबे। हाँ गा। जइसे मैं स्वाहा कहूँ, हाँ। आगे पीछे कुछ मत देखना, भसंग में डाल देबे रे। हार ला लगा। तो थोड़ा ना बे। हार ला, हार ला। तो का डालबे? हार लाते होगा। नालायक बइहा। चलो, भगवान का ध्यान लगाओ। अउ चपला तो बाप हे, आंधरा बइला। ध्यान में चप्पल पहन के पूजा करते हो मंदिर के सामने अंधरा, हमको पूछे करो, हम तुम्हारे सीनियर, समझ गए? देखो, जैसे मंत्र पढ़हूँ तहन भगवान के सुंदर पाँव पड़हूँ साय साय। हाँ गा। ये मन हमर गाँव सियान एकर मन के पाँव पड़हूँ साय साय। हाँ गा। ये मन हमर गाँव दाई बहिनी मन बैठे, सबके पाँव पड़हूँ साय साय। अउ सबके पाँव परे के बाद घर जाहूँ बेटा, अउ घर में जाए के बाद तुँहर काम साय साय हो जाए। पर मोला एक बात बता रे। का बात गा? तुमन जाव त महूँ खेते जाए जाहूँ संग, हाँ। संग। लेकिन ते कहाँ लड़की पटाए बे, हैं? कहाँ सेट करे? तू समझ नहीं साले गधा भोंकू भोकवा साले गधा। तुम्हें ध्यान लगाओ ना। चलो, टीम आ जाओ, इधर बंधु रे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। ओम एक लकड़हारा था, लकड़ी काटने जंगल चला गया, जंगल में बड़े बड़े कांटा गड़ गया। ओम चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बोकरा के मास, बधिया के मास, रेड़वा के मास, कुकुर के मास, बॉयलर के मास, परेन के मास। का मास मास लगा है? अरे पटेल, हाँ। महाराज मन बोलथे आजकल जी। का कथे? ओम चैत्र पक्ष मास, हाँ। ओम शुक्ल पक्ष मास। इंग्लिश का मासे मास का? त कते वाला? संस्कृत वाले पढ़ना जी। अरे, संस्कृत वाला? का जी? वो अब जानथों मैं, हाँ। पढ़ना था। ओम हंतु जवंतु पदंतु टेकंतु, वो सब हो जाता है। हाँ, पढ़ लिया। अरे, संस्कृत वाला बेटा। होगा। ए चंदा, होगा। संस्कृत वाला बेटी। होगा। ओम संस्कृत मंत्र उच्चारण पुंडरीकाक्ष शांताकरण समर्पयामि। ओम समर्पयामि। ओम समर्पयामि। ओम सेमर कांद। ओम डांग कांद। ओम कोचई कांद। ओम जिमी कांद। ओम यह लंबा लंबा कांद। महाराज, का कांदा कांदा लगा दी? अरे, आजकल सभी महाराज मन बोलथे पटेल। का बोलथे? ओम समर्पयामि। हाँ। ओम समर्पयामि। हाँ। ओला हमर गांव देहात के दाई मन समझे नहीं। कैसे जी? ओला बतात हों मैं, समर्पयामि का होथे हिंदी में अनुवाद। हाँ। समर्पण करो, चघाओ। हे भगवान में डांग कांदा चघाओ। हाँ। हे पर के भगवान में कोचई कांदा चघाओ। हाँ। हे पर के भगवान में झिमी कांदा चघाओ। अउ जेकरा करा कांदा नहीं, तुमन यह लंबा लंबा लंबा। ये कौन है? ये लंबा पड़ी। कांदा कांदा लगा हाथ। सागोदार लपा। हाँ। ओम भूर्भुवस्सु सुरसुरु भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की। चंदा। पाँव पड़त काका। चंदा। होगा। खुशी रह चंदा। ए दे तोर लव मैरिज सफल होगे चंदा। सफल होगे का? आज ले तुमन डौकी डौका होगे, रोगही रोगहा हो। पवित्र रिश्ता, ये रिश्ता क्या कहलाता है बेटा? होगा। मस्त प्रतिज्ञा कर ले, तोला गोपी बहू बन के अपन सास के सेवा करना है बेटा। सेवा करूंगा। अपन सास ल अइसे ढोंढिया बोके चाबा नहीं लाग करके। नहीं चाबूंगा। चंदा। होगा। पति परमेश्वर भगवान के रूप में बेटा। हो काका। दमांद चाहे मंद पिए, चाहे मांस खाए, चाहे पाउच खाए, चाहे गुटखा खाए, ओकर से तोला कोई मतलब नहीं बेटा। कोई मतलब नहीं गा। दमांद ला चला लेबे चंदा। चला लेहूं काका। अकस्मात दमांद चले नहीं सकही। तहन कैसे करूंगा? मार बड़े बड़े चक्का लगा लेबे। ये काका, पाँव परत का? अरे, हैप्पी शादी मुबारक हो दमांद। हाँ। सही बात है दमांद। हाँ बा। आज पशु पक्षी 10 से 15 हो जाही। हाँ बा। लेकिन मनुष्य जीवन में एक ले दो, दो ले तीन नहीं हो। तीन नहीं हो सके काका। भारत सरकार, हाँ, हम दो। हमारे दो। हम भी खुश। हमारे परिवार भी खुश काका। शाबाश बेटा, देख। हाँ बा। आज दुनिया में ते जैसे भी घुमात रहे सूरज। हाँ काका। किस्मत ला संवरा बेटा। हाँ बा। हमार गांव सरपंच के दमांद बन गे। हाँ काका। लंबा चौड़ा परिवार हे, लंबा चौड़ा किसानी हे। हाँ काका। जा मस्त घर पे परिवार चला रहे। बिल्कुल चलाहूँ काका। हमें भुइयां सिंगार करे बेटा। हाँ काका, मैं बिल्कुल भुइयां सिंगार करूंगा। ये काका, पाँव पड़त।